सिवान के माटी से निकले वाला एगो ऐसन ला जे न खाली हड्डी जोड़ेला बल्कि टूटल फूटल उम्मीद के एगो नया जीवन दे देला। जी, हम बात करतानी डॉक्टर सुनीत रंजन के, जे आज के तारीख में बिहार में एगो डॉक्टर ना बल्कि मिशन बन गए बाड़े। गांव से शहर, गरीब से अमीर, सबका खातिर एगो भरोसा हवन डॉक्टर सुनीत रंजन, जेकरा हेल्थ आइकन ऑफ बिहार के अवार्ड भी मिल चुकल। तो डॉक्टर साहब, स्वागत बा रउआ के केहू खास बा चैनल में। पहला प्रश्न बा हमार कि डॉक्टर साहब ये बताइए, रउआ के मन में डॉक्टर बने के ख्याल कब आई? बचपन से सपना रहे या बड़ भइनी तो भइल कि हमरा ए लाइन में जाए के बा? पहले तो राउर चैनल केहू खास बा, ओकर जितना भी दर्शक लोग बा ओकर हमार सादर प्रणाम बा। और डॉक्टर बने के ना हमार पिताजी के इच्छा रहे, क्योंकि हम बहुत पढ़ाई करत रहनी और नाम भी जो ना रखल बा सुनीत रंजन, कोनो डीएम रहले उनका नाम पे रखल बा। तो हमारे फादर के मन रहे कि हमारा लड़का कलेक्टर बन। जी। लेकिन हमारा बायोलॉजी में बहुत ज़्यादा रुचि रहे, जौना के कारण से हमार डॉक्टर बने के प्रवृत्ति जौन रहे, चाहे इच्छा जौन रहे, वो शुरू से मैंने बचपन से ही बढ़ते बढ़ते और जाके हम फिर ऑर्थोपेडिक सर्जन बन गए। अच्छा, ओजोन थेरेपी के बारे में बताई, ई बाकी इलाज से कैसे अलग बा, कैसे काम करेला? ओजोन एक नया मॉलिक्यूल बा पूरा मेडिकल फील्ड खातिर, चाहे से ऑर्थोपेडिक हो सके या चाहे नस के होके चाहे गठिया के होके। तो बहुत सारा रिसर्च चलल गईल कि भाई कोनो ऐसा मेथड ले आवल जा कि स्पाइन के जितना केस बा चाहे गठिया के, ओकरा के सर्जरी से कैसे बचावल जा। इससे रोरू मालूम बा कि आज के डेट में सबसे ज़्यादा समस्या बा नस रोग के, स्पाइन के। और जहाँ भी जाए हम कॉर्पोरेट में चाहे बड़का बड़का रौरा सिटी में चल जाए, शहर में चल जाए, तो सबसे पहले राउर MRI करावल जाई का भाई तो नस दबल बा। फिर बोलल जाई कि भाई आपको रौरा सर्जरी करावे के पड़ी, बिना सर्जरी के कोनो उपाय नहीं। लेकिन ओजोन एक ऐसा मॉलिक्यूल बा जौना के जैसे ही डिस्क में रौरा लगाए, इंट्रा डिस्कल लगा ली, चाहे अगर ब्लड में देता नहीं तो ओकरा के बोलल जाला मेजर ऑटो हीमोथेरेपी, अगर इनहेलेशन के द्वारा देता नहीं तो ओकरा के बोटो बोलल जाला। मतलब कई गो तरीका बा, रेक्टल से भी देवल जा सकता। तो ओकरा जरिए नस के समस्या, स्पाइन के समस्या, गठिया के समस्या ऑपरेशन से बेहतर तरीका से इलाज करी जा सकता। अच्छा, ये बताइए, उत्तर भारत में जब हमने उत्तर भारत में बनी जा जी, तो उत्तर भारत में जहाँ तक हम तनी रिसर्च के लिए बनी, एथी के लिए बनी, एगो रउआ सिंगल पहला डॉक्टर बनी जे ओजोन थेरेपी से इलाज करेनी। तो का भारत में और जगह बा रउआ नजर में? अगर कहाँ बा, अगर नहीं खे तो उत्तर भारत से लोग रउआ के यहाँ आवल चाहे तो कैसे आ सकेला? इतने भारत में करीब करीब 30-32 गो सेंटर बा जहाँ की ओजोन के इलाज करी जाता। और ज्यादातर सेंटर जोन बा दक्षिण भारत में बा जी, और उत्तर भारत में अभी हाल फिलहाल रउआ दिल्ली में बा। हेने कवरी उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश में कोनो सेंटर अभी नहीं के। अच्छा, बिहार में एगो हमरे बा, बिहार में ई सिवान जिला बा जहाँ की हमारी पैतृक स्थान बा। यही जी हम प्रैक्टिस भी करेनी। और जितना भी उत्तर भारत के लोग बा करीब करीब 7 गो राज्य के लोग हमरा लगे आवेला। उत्तर प्रदेश हो गई, बिहार हो गई, छत्तीसगढ़ हो गई, मध्य प्रदेश हो गई, पंजाब के कुछ लोग दिल्ली से भी ठीक। अच्छा, गांव देहात में इलाज के जौन हाल बा, ई रउआ देख के मन में का चलेला? रउआ कुछ बदलाव के तहत आपन योजना बा कि मन हम ओकरा के बदल सकेनी? रउआ हम देखतो बानी कि रउआ बदलाव ले आइल बानी, गांव बहुत दूर दूर इलाका से लोग रउआ के यहाँ आवता और प्रशंसा भी करता। तो आगे का मने प्लानिंग बा? जैसे गांव में अभी भी रोड़ा याद करी कि 1980 मॉडल के इलाज बा। तो वो मॉडल में रोड़ा याद करी कि पहले अंतर्देशीय पोस्ट कार्ड रहे, मोबाइल के भी जमाना ना रहे। आज के जो 2025 बा उस सब के चाहता कि भाई ऐसा इलाज होके जौना में हॉस्पिटल में ना रुके के पड़े, कोनो ऑपरेशन के जरूरत ना पड़े, और जल्दी से जल्दी माने हमार बीमारी भी ठीक हो जाओ और खर्चा भी कम लगे। ये सोच के सारा कई गो अनुसंधान हम कैनी, कई गो खोज कैनी, जिसमें कि ओजोन तकनीक बा, हाइड्रोजन तकनीक बा, DSCB तकनीक बा। ये सारा तकनीक हम ये से ले आईनी कि अपन माने जो मरीज बारे नस के, चाहे हड्डी वाला मरीज बारे, गठिया वाला मरीज बारे, इनका के कैसे हम सर्जरी से बचा ली और हॉस्पिटल में ना रुके के पड़े यहाँ के, और आराम से कम बजट में इलाज करा के कहीं भी जा सकते। अच्छा,
ये बताई ओजोन थेरेपी के भविष्य रउआ बिहार आ भारत में कैसे देखत तनी आ लोग के बीच में माने रउआ जोन इलाज तो शुरू के जैसे हमहू सुननी तो रउआ लगे सुनत है नहीं कि भाई डॉक्टर साहब से एकरा बारे में जानल जाओ और लोग भी और एकरा बारे में जानो तो एकरा बारे में देखिए एकर भविष्य बहुत ही उज्जवल बा। अभी तो लोग जानत नहीं के, धीरे धीरे जब एकरा के सब लोग जान जाई ओजोन मॉलिक्यूल, तो एक सबसे पहले बात बा एकर कोनो साइड इफेक्ट नहीं। अच्छा अगर एकर कंसंट्रेशन 10 माइक्रोग्राम से लेके 80 माइक्रोग्राम के बीच में रखल जा, जी थ्रेशोल्ड एकर बा 10 माइक्रोग्राम, अपर लिमिट बा 80 माइक्रोग्राम। तो ओजोन के एगो मेडिकल ओजोन के मशीन ही होला जौना कि हाई ग्रेड के वो क्वालिटी के ओजोन बनावेला। अच्छा तो ये नहीं कि कंसंट्रेशन सब बीमारी में एक देवे के बा ना, सब बीमारी में अलग अलग कंसंट्रेशन देवे के बा। आ कैसे देवे के बा, कितना देवे के बा, जे आदमी ओजोन में फेलोशिप कैले होके आ चाहे बाहर जाके फॉरेन कंट्री में, जैसे कि पश्चिमी जो देश बारे वेस्टर्न कंट्री बा, ओमे जाके अगर वो ट्रेनिंग ले ले होके तो ओकरा ज्यादा जानकारी हो सकता। अच्छा अदरवाइज केहू के जानकारी नहीं के। अच्छा हम एमे कई गो जाके कॉन्फ्रेंस, जर्नल, चाहे कई गो रिसर्च करनी जाना कारण हमरा जानकारी बा। अच्छा ये बताइए एगो सफल ऑर्थोपेडिक सर्जन बने खातिर रउआ तो बहुत मेहनत के लिए बनी, जी। तो ऑर्थोपेडिक सर्जन रउआ बढ़ले बनी तो पूरा एथी बा ए दौरान कौन कौन कठिनाई के सामना करे के पड़ल आ पारिवारिक का सपोर्ट रहे एकरा बारे में तनी। इसे देखिए सबसे पहले हम तो यही बतावत तनी रोड़ा के कि दू गो तरह के पीजी एंट्रेंस होला ऑर्थोपेडिक बने जी खातिर। जी एगो स्टेट माने राज्य स्तरीय होला जी आ एगो केंद्र स्तरीय होला। अच्छा। तो जोन हमार माने पढ़ाई होल बा वो केंद्र स्तरीय भइल। केंद्र स्तरीय जोन कंपटीशन होला माने प्रतियोगिता, प्रतियोगिता हाँ वो काफी टफ होला। माने काफी ओकरा खातिर हम पहिलका बार जब हम कंप्लीट करनी तो हमरा पीडियाट्रिक्स मिलल पीडियाट्रिक्स पहला तो, जी। लेकिन हमारे माँ बाप की इच्छा रहे कि ना बेटा हमार हड्डी के हड्डी इसके डॉक्टर बने। हाँ तो एक बार हम ओकरा के छोड़ के तो लोग कहलक कि भाई अब एक बार छोड़ देबो तो कजरा दोबारा होई कि ना होई, काहे से कंपटीशन बहुत ज्यादा बा, तू बिना आरक्षण के कैटेगरी में बार जी वो माने बिना आरक्षण के हाँ, कैटेगरी हाँ। पानी तो में बहुत टफ बा। जी। तो लेकिन हम केहू के बात न मानी, हम कहनी कि ना हम एक बार और ही देब, देब। हम देनी, हाँ। हमार रैंक बहुत ही अच्छा आई आ ओकरा थ्रू हमरा ऑर्थोपेडिक में फिर अच्छा। ऑर्थोपेडिक बन। अच्छा राउर पारिवारिक पृष्ठभूमि ने हमने के बताई थी कुछ जैसे हमार पिताजी जो रहनी है वहाँ के नाम बा श्री स्वर्गीय श्री सुरेश सिंह, और वहाँ के अपना जमाना के फर्स्ट मैट्रिक फर्स्ट डिवीजन अच्छा वो एरिया के, अच्छा और वहाँ के मैथमेटिक्स से डीएवी कॉलेज सिवान से वहाँ के बीएससी कैले, ओके और वो टाइम में वहाँ के इंजीनियर बने। अच्छा दूसरा चार भाई हम सन के भाई निशान, सबसे बड़ा भैया जो हम उसके पिता के समान हम उसके मानले बानी, वहाँ के पूरा बिहार में लोग नाम जाना था। जी। वहाँ के नाम बा प्रोफेसर बीके सिंह, विकास जो उनकी फिजिकल केमिस्ट्री पढ़ावत रही पटना में। जी और वहाँ के एक बार आरजेडी के टिकट पे दरौंदा विधानसभा से इलेक्शन भी लड़ चुकल बानी, और वहाँ के अभी माउंट लिटरा जी स्कूल पटने में चला था, अच्छा और काफी वहाँ के सामाजिक है। दूसरा नंबर हमारे वहाँ के माने हमसे बहुत कहले भाई, दूसरा नंबर भाई हमारे डॉक्टर मंजीत रंजन जो उनकी बच्चा के डॉक्टर बानी, जी भाभी हमारे डॉक्टर रागनी सिंह जो कि साइकेट्री में बानी यही सिवाने में। जी तीसरा नंबर हम भाई अच्छा डॉक्टर सुनीत रंजन। सुनिए जी। अच्छा एगो चीज बताई हमनी के कि रउआ जब से इस सफर के शुरुआत करनी डॉक्टरी के जी। तब से लेके अभी तक जब हमनी के मौजूद बनी जाए इस सफर के दौरान कोनो ऐसन पल हमनी के साथ रउआ बांटल जाब जौना से कि रउआ बहुत गर्व महसूस भइल कि हाँ भाई आज ही हम कहनी तो एगो मन में हम दो तीन गो केस रोड़ा के बतावत तनी। यहाँ के जे डिस्ट्रिक्ट जज रहे सिवान के, जी जी हमारा नामो ले में कोनो आपत्ति नहीं के, फारूकी जज साहब, अच्छा फारूकी केहू अपने पूछ सकता। अच्छा तो वहाँ के पत्नी के 2 महीना से बिस्तर पे उठल बैठल बहुत मुश्किल रहे, अच्छा तो स्ट्रेचर पे वहाँ के लाद के ले आनी, कहनी कि बबुआ देखो हम पूरा शहर घूम आईनी, अच्छा गोरखपुर भी घूम आईनी, सब लोग कहता कि कबो ना चली, चलिए लेकिन हम वहाँ कहनी कि ठीक बा रोड़ा बैठी चाय वाय पी। अच्छा माने जे 2 महीना से बिस्तर पे बा, हमारे सब स्टाफ लोग भी जी देते जी जी वो आदमी के हमरा हार्डली 1 दिन लागल, उठ के खड़ा भी करा देनी, आज तक वहाँ के चलता नहीं। अच्छा ओकरा परिणाम में वहाँ के आज भी अपना घर में एगो पोस्टर लगैले बानी, और वहाँ के एगो रेडियो टीवी चलेला वॉइस ऑफ सिवान की वॉइस ऑफ इंडिया ऐसा ही करते, वो में हमारे यहाँ के फ्री में अपन ऐड देवत प्रचार कर
अब मैंने इतना खुश होके अच्छा। आज के डेट में जज साहब के अगर दांतों में दर्द होला अच्छा तो कहीं ना जानी, इतना विश्वास बा कि हमरे लगे आवे। दूसरा रोरा के एगो एग्जांपल बताओ तनी, ये जी छपरा में एगो भोरपुर गांव बा, छपरा जिला में, छपरा जिला में। वो पेशकार रनिंग वहाँ के जलील अंसारी, अच्छा। केहू पूछ सकता नंबर भी हम दे दे। अच्छा तो बच्चा लोग गोद में लेके हमरा लगे आयल, हम कहे भाई या तो पीएमसीएच के डॉक्टर कहलक हलो कि अब ले जाई घरे, पानी उन्हें पियाई, आप राखी सेवा पानी करी, अभी कहियो ना चली है ना उठ के खड़ा। अच्छा हमू देखनी तो डर गए कि भाई जैसे ही उठावल जाओ तो गिर जा। अच्छा तो हम जलील अंसारी जी को कहनी कि हमरा के 3 महीना के रोज समय दे सकता नहीं का। तो जलील अंसारी तो तैयार हो गई, लेकिन वहाँ के लड़का कहनी अनवर अंसारी कि हमरा विश्वास नहीं के कि रोड़ा चला पाए। अच्छा और आज के डेट में रोड़ा लोग माने हमरा इतना खुशी होला, अच्छा 150 मरीज वहाँ के भेजले बानी, आज वहाँ के बाइक चलावता नहीं, आ वहाँ के गेट पर हमार पोस्टर लागल, आ वहाँ के घर के लोग जितना आवेला ई कहेला कि कहीं हमसे जानी सन यात्रा करे तो पहले राउर चेहरा देख के जानी। अच्छा गेट इतना शुभ मान। और फोटो रखले वाला था। तीसरा हम बताओ तने रोड़ा के एगो और एग्जांपल, रियाजुद्दीन मंसूरी, अच्छा बहुत गरीब, बेटी उनको माने कंधा में कंधा हाथ लगा देके, के लेना। स्पाइन के जो नस रहे वो बैठ गए, अच्छा एकदम ना चलस। रियाजुद्दीन मंसूरी आके बेचारा पैर पे गिर गया कि हमको चला दीजिए किसी तरह। हाँ, हम देखे कि इसके पास पैसा वैसा नहीं है, हम अपना सारा एनर्जी और मैंने जो अपन भी पूरा एथी लगा देने लगा दे। हाँ आज रियाजुद्दीन मंसूरी के हम के वीडियो दिखा दे, अच्छा हाँ हाँ 6 माइल दौड़ के बेचारा आता है, कहता है कि देखिए हम 6 माइल चलता नहीं, अच्छा कौन हमरा दिख। ठीक, हम्म, वही लाल मोहम्मद चला जो कि मिजोरम में पुलिस में था, अच्छा। बोला कि सर हम 17 महीना से हमारे वाइफ जोन बा हाँ, लैट्रिन बाथरूम का छतरी, हम चल नहीं पाओ, अच्छा हमरे पास टांग के आया। अच्छा लाल मोहम्मद भी आज दौड़ रहा है। माने ऐसा कई गो माने लोग हैं जो कि नस से स्पाइन सिवा की रौरा इलाज से आज खुशी होता है जब सामने देखते हैं, लोग कहता है कि आप हमको चलवा दिए। कल एक मरीज आया देवरिया से, बोला कि जो पैर घसीट के मम्मी आई लली हो, हाँ, आज देखिए आज दौड़त है। माने इतना हमको खुशी होता है कि जिस काम के लिए हम पढ़े, आप लोगों के लिए सेवा के लिए पढ़े, आज हमारा सफल। तनी भोजपुरी में हाँ, हिंदी आ जाता। आज रउआ पेशा में कोनो ऐसन छड़ाइल होके जब दिल टूट गइल होके, आ दिल टूटल होके तो ओकरा से रउआ कैसे उभरने? हाँ, तो एगो चीज हम कहे के चाहता नहीं कि आज के जो मीडिया बा ओके बारे में बोले के चाहता नहीं कि कम से कम वो लोग से आग्रह बा हाँ, कि एक पक्ष के बात ना सुनाओ, जी, जी। जब भी सुनाओ जाए दोनों पक्ष की बात पक्ष सुनाओ। जी। अच्छा, ये जी हम एक चीज और देखनी कि जितने लोग के हम हेल्प करे के माने मदद करे के कोशिश कई नहीं, जी कुछ लोग जेकरा माने हमरा से ईर्ष्या बा, चाहे जे कहीं से गाइड होता, नियंत्रित होता, समझ में उ लोग आके हमरा के बहुत डिस्टर्ब करे के कोशिश कैलक कि केहू इनका के माने क्षण परेशान परेशान कर जाओ, हाँ, ताकि सिस्टम इनकर अस्त व्यस्त होके। कैसे देखी आज के डेट में ना हमारा पास एगो नियम बा, ना उद्धव के देना ना माधव के लिए, जी जी बाकी लोग के बैसाखी पे खड़ा बालो, कैसे जानकारी तो बना। जी जी हम अपना तकनीक पे करे नहीं, केहू के भाई सब मरीज के हम सब देखभाल करे नहीं, लेकिन बाकी जे दलाल कैटेगरी के लोग है ओकर हम एंटरटेनमेंट ना करे नहीं, जौना कारण हमरा से बहुत लोग खफा रहा। खफा हाँ, तो ना ये खुश टाइम में कभी कभी हमारा दिल टूट जाला जब बिना मतलब के हमरा पे कोनो आरोप लगावल जाला कि हाँ ये पैसा ले चाहे हल कर देले, अच्छा बिना मतलब के, जेकर इलाजो नहीं करी वो हमरा फेसबुक पे लिख के डाल देला, तब हमरा लगेला ये का करी, अब माने कदम आगे बढ़ाई कि पीछे करी। लेकिन हमारा घर में हमारा सबसे बड़का भैया प्रोफेसर बीके सिंह, वहाँ के सिखैले बानी कि बाबू देखो सब कुछ चल जाओ लेकिन अपन संस्कार ईमान नहीं के बेचे, जी, पैसा नहीं के कमाए के लेकिन अपन ईमान नहीं के बेचे, कलम नहीं के बेचे, यही सिद्धांत पे उहे के सिद्धांत पे हमसे चले। अच्छा अगर डॉक्टर सुनीत रंजन एगो डॉक्टर ना रहते हैं, अगर कुछ और बनल चाहते तो का बनते? हमरा प्रकृति से बहुत लगाव बा। आज के दौर में भी देखा था नहीं कि हर शुक्रवार के एगो नोटिस बोर्ड में जी हमारा हम देखनी हाँ हाँ हर स्कूल में कॉलेज में जहाँ जहाँ हमरा परमिशन मिलेला जी वो जी जाके हम पौधा लगावे। एक पौधा कई गो जीवन देता, सबका और आवे वाला युग खातिर, थर्ड जनरेशन खातिर हवा पानी और इकोसिस्टम सब खातिर जरूरी बा। जी तो ये भी एगो हमार काम चलत रहेला। तो अगर हमरा डॉक्टर ना बने के रही तो हो सकेला कि पर्यावरण पे हम बहुत सारा काम कर। अच्छा बिहार सरकार के स्वास्थ्य सेवा पर हुआ कुछ कहल चाहब? से बिहार सरकार के स्वास्थ्य सेवा पे हमारे यह कहे के बा कि जितना भी काम बा अगर ओकरा के कागजी जितना भइल बा ओकरा के धरातल पे कम से कम 50-60% ले आवे के चाहे।
अगर उतना भी आ जाए तो सिस्टम काफी जो बा अपग्रेड हो जाए। हालांकि कुछ सुधार भइल बा, लेकिन और भी सुधार करे के जरूरत बा। एगो डॉक्टर के जीवन जैसे हम देखले बानी, चाहे जितना आदमी पढ़ले सुनले बा, दिनचर्या के बड़ा कठिनाई भरल दिनचर्या रहेला। तो हमनी के अपन दिनचर्या के थोड़ा बताएं कि कैसे वो ओकरा के शुरू करनी, कैसे खत्म होला। जैसे हमारा में एगो क्वालिटी का बा, रउरा लोग सब केहू के बतावे चाहता अच्छा कि हमार प्लानिंग जोन बा कोनो चीज के जी। वो एक हफ्ता एक महीना पहले होला। जैसे काल का काम करे के बा, ई काल डिसाइड ना हो, अच्छा ये हम एक हफ्ता पहले डिसाइड कर लेवे नहीं कि काल सवेरे कितना बजे उठे के बा, आ लिस्ट हमरा लगे हई हई काम करे के बा, हमरा कितना बजे टहले जाए के बा, कितना बजे दौड़े जाए के बा, कितना बजे हमरा ऑफिस में बैठ जाए के बा, कितना बजे मरीज देखे के बा, ये हमारा एकदम पहले से फिक्स रहे। ये बात के प्रशंसा लोग काफी करे। माने और प्लानिंग के चले नहीं, प्लानिंग और हमारे जो भोजन प्रणाली बा बहुत सिंपल बा। हम ज्यादातर रोटी चावल ना खाई और मोटा अनाज के ज्यादा हम सेवन करें, जना के मिलेट्स कहल जाला, अच्छा, बाजरा millets, मरुआ ये सब हो गए। और ज्यादातर साग सब्जी छिलका वाला दाल ये सब पे ज्यादा हमारा फोकस रहेला। और लोग की बताइबो करे नहीं कि रउरा लोग आधा बीमारी रउरा लोग के हाथ में बा, रउरा अपन जीवन शैली सुधारी, खान पान सुधारी, अपने से बीमारी चल जाए, हमारी जरूरत नहीं। अच्छा डॉक्टर सुनीत रंजन के बिहारी व्यंजन लिट्टी चोखा कैसन लगेला? लिट्टी चोखा हम निशन के हमरा लगा था आवे दिन हमारे घर में, हाँ, अब हमारे घर में हमरा लगा था कि हफ्ता में 2 दिन बनिए जाला। अच्छा तो ये बहुत हम निशन के एगो फेवरेबल लिट्टी चोखा बा। एकरा अलावा भी बहुत सारा आइटम हमके बनत। अच्छा हमनी के तो भोजपुरी क्षेत्र से आवे नहीं जा, जी अब भोजपुरी गीत संगीत के रउआ देखा तनी, जी। बचपन से रउआ देखा तनी, हमहू देखा तनी। जी। तो एकरा पर और कुछ विचार बा कि जी। कैसन चलता, एकरा में का परिवर्तन होके के चाहिए? भोजपुरी के जौन स्वरूप 2 गो बा। एगो स्वरूप जौन पहले रहला ओकर बहुत ही उदारवादी और कुछ उसमें से संदेश आवत रहला। जी अभी जौन बा खास कुछ सिंगर लोग बा, गायकार लोग बा, जी जे अपन माने गाना चलवावे खातिर कुछ अश्लील शब्द भी जोड़ जी, देता। लेकिन आज भी हम कहता नहीं कि जब भी हम अपना गाड़ी में बैठे नहीं तो इंजॉय करे खातिर, आनंद लेवे खातिर भोजपुरी के माने गाना ही हम सुने नहीं, हिंदियों सुने नहीं, भोजपुरी के ज्यादा सुने नहीं। लेकिन हाँ एगो हमारा आग्रह बा सिंगर लोग से कि अगर शालीनता के साथ और कुछ संदेश के साथ समाज के गाना गावल जाओ, थोड़ा देरी लागी लेकिन वो ज्यादा माने समाज खातिर भी ठीक हो, उहो खातिर ज्यादा इम्पैक्ट चाहिए। अच्छा डॉक्टर सुनीत रंजन के पास जादू के छड़ी रहे तो क्या करता? जादू के छड़ी अगर हमारे पास रहता, सबसे पहले वो लोग के हम मदद करती जे लोग लाचार, अच्छा और उन लोग के मदद करती जे असहाय बा, जेकरा जरूरत बा वाकई में, हम भरल थाली में ना दे के चाहे। अच्छा एक चीज रोड़ा को और बताओ जी। जैसे हिंदू प्रवृत्ति में एक ब्रह्म भोज होला मृत्यु के बाद, एकरा बारे में हम एकरा खिलाफ बा। रोड़ा लो एकरा खातिर हमरा गाली दी चाहे कोनो दी, हमरा कहे के मतलब मृत्यु भोज के रउआ साफ सख्त खिलाफ एकदम जी। हमार कहे नहीं के मतलब कि मृत्यु भोज रोड़ा करावता नहीं, तो रोड़ा क्या करता नहीं, एक आदमी के थाली में रोड़ा सारा रोड़ा डाल देता नहीं, वही पैसा के जौन 5 लाख 10 लाख रोड़ा खर्चा करता नहीं, ओकरा के सार्वजनिक करके कुछ बना दी, या रोड़ा 500 5000 पेड़ लगवा दी जौन की हमेशा वही आदमी के नाम से जेकर मृत्यु भइल बा, तो हमेशा खातिर धरती पर अजर अमर हो जाए। गरीब लाचार बेबस के भी कुछ सार्वजनिक काम कर दी, कोनो ऐसा काम कर दी जना में कि जौन यंग लड़कियां बारे सन प्रोफेशनल ट्रेनिंग ले सकता रहे सन, चाहे पर्यावरण खातिर कुछ काम कर दी, लेकिन रोड़ा तो खाली बोझ करा के सब पैसा खत्म कर देनी, एकरा खिलाफ। अच्छा रउआ एगो युवा डॉक्टर बनी, रउआ पहले अनुभव भी बहुत साल के हो चुकल बा, तो रउआ अनुसार आज के डॉक्टरी फील्ड में जो युवा डॉक्टर आवत रहे वो लोग का सबसे बड़का गलती करत? सबसे बड़का गलती तो ये बा कि थियरी और प्रैक्टिकल दोनों अलग अलग चीज होला। रउरा का पढ़ के आइल बनी आ का करे के बा वो लोग अंतर नहीं के समझ ला। जैसे रउरा सुन ले के कि वो पहले हमसे कहावत कहल जाता है, शिकारी आएगा दाना डालेगा लोभ में फंसना, सुगवा वही में बैठल। अच्छा तो उहे डॉक्टर लोग आज करता। अच्छा अरे भाई किताब में जोन पढ़ल बा वो तो थियरी बा, सामने जोन दिखाई देता मरीज ओकरा के कहल जाला क्लिनिकल आई। रउरा जब तक वो डायग्नोसिस रउरा परफेक्ट नहीं खे तो तब तक रउरा बढ़िया डॉक्टर नहीं बन सकता। अच्छा कहे के मतलब कि हम कितनो रउरा के अस्त्र शस्त्र दे दी और शिक्षा दे दी, लेकिन लड़ाई के मैदान में जब रउरा जाए तो आपन दिमाग इस्तेमाल करे के पड़ी। वो पढ़ाई अलग बा लेकिन आपन दिमाग के इस्तेमाल, तो ये जी गलती लोग कर। ठीक। अच्छा डॉक्टर सुनीत रंजन यहाँ अगर लोग आवता तो
आवेला कि हाँ भाई हम आवतनी तो डॉक्टर सुनीत रंजन हमरा के एकदम अच्छा करके भेजी हैं, तो कौना कौना रोग से संबंधित लोग डॉक्टर सुनीत रंजन के पास स्पेशली मने आ सकेला? बटोरा के बताओ तनी जी सुनो। बताएं। हमरा लगे करीब करीब माने अगर हम मान अरोरा कहम की बड़ाई कर ना, लेकिन बड़ाई हम रे वो भारत बात। के 7 गो राज्य बा, जी जिनमें कि सबसे ज्यादा उत्तर प्रदेश के जो लखनऊ, बाराबंकी, गाजीपुर, इवन सोनभद्र, अच्छा बनारस, मऊ, आजमगढ़, देवरिया, गोरखपुर, और बिहार के जितना जिला बा, लखीसराय से लेके पूर्णिया, कटिहार और मतलब औरंगाबाद, नॉर्थ गया, बिहार से लेकर साउथ बिहार साउथ पूरा। बिहार तक हमरा लगे मरी जावल। वो लोग के सबसे ज्यादा समस्या हमरा लगे जो आ रहल बा आजकल, स्पाइन, डिस्क प्रोलैप्स हो गइल बा, अच्छा। हम नहीं चल पाओ, साइटिका बा, जी। घुटना के गठिया बा, जी। रिमेटॉइड आर्थराइटिस बा, आ टूटल फूटल जो लोकल मरीज बा, जी जेकरा मैंने हड्डी टूट गइल बा, जी। क्योंकि दूरबीन से हम इलाज करे नहीं, सर्जरी करे नहीं, जी जी ई सारा तरह के मरीज आवेले। वो लोग के आशा रहेला कि सब जगह से थक गइल बा, नहीं तो सुनीत रंजन हमरा के ठीक कर जी। दे। तो रोलो से ईमानदारी से बताओ, देखिए हम कृष्ण भगवान ना, जी हम 100 में से हमार जो रेशियो बा ठीक होके के 90-95 बा, 5 गो मरीज हमरो से ना ठीक हो, जी जी। कैसे हम भगवान तो बानी ना, हम्म। लेकिन रेशियो हमारा बहुत ज्यादा बा, क्वालिटी जोन बा हमारा जोन बा कॉस्ट इफेक्टिव बा, माने कम बजट में ज्यादा अच्छा इलाज, ठीक, जी। हमारा हॉस्पिटल में रुके की जरूरत ना पड़ेला, आइए इलाज कराइए चलो। तो स्पेशली रुआ मने काथी काथी के इलाज करनी? जैसे हम ऑर्थोपेडिक सर्जन भाई जी। नहीं, लेकिन ज्यादातर केसेस हम नस के, स्पाइन के, साइटिका के और गठिया के ज्यादातर हम देखे नहीं, आ सर्जरी जोन बा हम सब माने हड्डी के करें जितना टूटल फूटल। तो जैसन जानल तने जा कि डॉक्टर सुनीत रंजन के बहुत सारा अवार्ड सरकार के द्वारा मिल चुकल बा, तो हमरो उतना याद नहीं है कि कितना मिल चुकल बा, ताई जा खुदे डॉक्टर साहब से जानल जाओ कि कौन कौन अवार्ड केकरा से डॉक्टर साहब के मिल चुकल बा। ये जी बिहार के जे उप मुख्यमंत्री रहनी तारकिशोर प्रसाद जी, वहाँ के द्वारा हेल्थ आइकॉन ऑफ द बिहार मिलल रहे। जी महामहिम राज्यपाल जी रहनी राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर, जी वहाँ के द्वारा हेल्थ एक्सलेंस अवार्ड हमरा मिलल रहे। ओकरा बाद रउरा केंद्रीय मंत्री संतोष गंगवार, जी वहाँ से भी अवार्ड हमरा मिलल। फिर से विधानसभा के यदि जो बिहार विधानसभा बा, जी जी वहाँ के सभापति श्री अवध बिहारी चौधरी जी के द्वारा भी मिलल। विधान परिषद के जे सभापति श्री अवधेश नारायण सिंह के द्वारा भी हमरा अवार्ड मिलल। माने कई अवार्ड से सम्मानित कइल गए। ई सब रउरा लोग के दिन रउरा लोग हम सेवा करनी, अच्छा रउरा लोग रिजल्ट बतैनी कि बहुत रउरा इलाज के अच्छा रिजल्ट बा, ओकरे परिणाम के स्वरूप हमरा के सम्मानित कइल। ई सम्मान रउरा लोग के जाता, ई हमरा के ना, रउरा लोग के जाता। चलत चलत केहू खास बा के दर्शकन के कोनो हेल्थ टिप्स और का संदेश दिहल जा? हम एक ही चीज कहें कि आज के जितना भी युवा लोग बा, कम से कम शारीरिक जोन बा माने क्षमता बढ़ावे लो, और ज्यादातर हम सर के ध्यान रखे के बा कि योगा, एक्सरसाइज, मेडिटेशन, अगर शरीर स्वस्थ रही तब रउरा कोनो काम कर सकता है। तो हमनी सन के माने एक्सरसाइज जरूर करे के बा, व्यायाम जरूर करे के बा। एकरा अलावा हमनी सन के 8 बजे के बाद जौन माने अपना ऑफिस के वर्क बा वो करिए। खाए पिए में जितना भी सिंपल चीज रउरा खाए, और रउरा मिठाई वाला चीज माने चीनी वाला चीज नहीं खा, और जीवन 10 साल रउरा बढ़ जाए। ठीक, धन्यवाद। धन्यवाद डॉक्टर साहब। थैंक यू।